ई दई, मोर हाथ ह छोला गे बे, मोर तो गोड़ ह छोला गे साला। आ दई, गोड़ ला लाग दिसे। ए साला दुकानदार करा चला जाबो साला करा। का कहत हे, 10 बोरी धान ला खींच दिही तभो कुछु नी होय। इहाँ घर ले मैदान तक सोझे चढ़ के आएन ततके म रटरटा के टूट गे। पूरा तिहार। बड़े, ए बड़े, कहाँ हस रे? अबे, जब भी आबे साला तुमन नंगरच भोंगरा किंदरत रहिथा रे। कुर्ता पैंट ला काबर नी पहिने? अरे, कइसे करबे, देख ना, ये दे मोर कुर्ता पैंट ला लुको दे हे, छोटे ह। ए, दे दे ना बे, तेहा एकर कुर्ता पैंट ला काबर लुकोए होबे? देख ना भैया, ये मोर चड्डी ल पहिने हे। तेहा एकर चड्डी ला काबर पहिने हस? कइसे करबे भाई रे, बरसात हे, सुखात नी हे। त तोर एक ठन अउ चड्डी कहाँ हे? अरे यार, ओमा बड़े जान खिड़की बन गे हे। काय खिड़की बन गे हे बे? कहे के मतलब ओमा छेदा हो गे हे। चल बे, जल्दी कर, एती टाइम पास झन कर, हमन ल ओती जाए बर हे। त मांग ना मोर कपड़ा मन ला, ए छोटे करा ले। चल दे छोटे, जल्दी दे भाई एकर कपड़ा मन ला। नहीं, मोर चड्डी ल पहिली निकलवा। ले ना छोटे, दिही यार, तोला वापिस आके दिही। नहीं, नहीं, देवा मोला पहिली। चल अबे, मैं तुमन दुनों कोई बर एकक ठे चड्डी लान के दहाँ। ते हमन ला चड्डी देबे? साला ते खुद चड्डी पहिरे हस। नहीं पहिने हे त का होगे? कइसे लान के नहीं दे सकत हे का? चल लेट झन कर भाई, जल्दी कपड़ा पहिन, चल जल्दी आबो। एती आवो रे गुड्डू हो, एती आवो रे, गेड़ी लेवा गेड़ी, जबरदस्त गेड़ी हे। दू गेड़ी लहा त एक गेड़ी फ्री। एकदम मजबूत बांस के बने हे, गेड़ी म चढ़हा त रेच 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 बाजही रे, मजा आ जाही तुमन ला। मोर कोती आवा गुड्डू हो, एकर ले अच्छा गेड़ी दहाँ तुमन ला। मोर बनाए गेड़ी ला खेत खार, खचवा डिपरा, लद्दी फद्दी सब म पेला ले। इहाँ तक के तरिया के भीतरी म चला ले, तभो कुछु नी होय। कइसे वाटरप्रूफ गेड़ी हे का गा? हव रे बेटा, वाटरप्रूफ गेड़ी हे, 3 साल खराब नी होय, गारंटी हे। अउ का खासियत हे? जइसे रात के सुते हव, उठे म बेरा होगे, त मोर गेड़ी म अलार्म लगा ले, बिहन्ने ल उठा दिही। ए, काय गेड़ी हे धन घड़ी हे? बेटा, मोर गेड़ी ह सब काम आथे, ऑलराउंडर हे। मोर गेड़ी ह ए दुनों झन के गेड़ी ले अच्छा हे रे बाबू हो। मोर बनाए गेड़ी ह अतका मजबूत हे कि एला खेत म नांगर कस चला ले। ए ह रोपा देहे लागही, थरहा देहे लागही, तहाँ मीस दिही, तहाँ काटो दिही। ए, काय तोर गेड़ी हे धन हार्वेस्टर हे गा? अउ एती सुन रे गुड्डू, ए गेड़ी अतका मजबूत हे कि 10 बोरी धान ला एमा बांध के तीर ले, कुछ नी होय। ए, त एकरे गेड़ी ह अच्छा हे बे चकरी, एकरे करा ले लेथन। कतेक हे गा गेड़ी के तोर? लेवा ना रे बाबू हो, तुमन तो घर के आदमी आ, अपन हिसाब से दे दहा। ले ठीक हे गा, चार ठी गेड़ी दे, 1-1 रुपया देबो। ए काय रे, गेड़ी लेहे आए ह धन नड्डा लेहे आए ह, 1-1 रुपया देबो कहिथा? तहीं तो कहेस गा घर के आदमी अपन हिसाब से दे दहा, मैं तो एको रुपया नी देवां कहिके सोचत रहें। एकक ठन गेड़ी ह 100-100 रुपया पड़ही, लेना हे त बतावा। ले, ले लेथन बे, बढ़िया मजबूत हे, 10 बोरी धान ल खींच दिही कहत हे त। दे चल गा नान, चार ठी दे। ए, मजा आगे, मजा आगे, गेड़ी चलाए म मजा आगे। सब झन ल मोर तरफ से हैप्पी दिवाली। अबे साला, हैप्पी दिवाली नहीं, हैप्पी हरेली कही। हव, हव, कहे के मतलब उही हे। ई दई, मोर हाथ ह छोला गे बे, मोर तो गोड़ ह छोला गे साला। आ दई, गोड़ ला लाग दिसे। ए साला दुकानदार करा चला जाबो साला करा। का कहत हे, 10 बोरी धान ला खींच दिही तभो कुछु नी होय। इहाँ घर ले मैदान तक सोझे चढ़ के आएन ततके म रटरटा के टूट गे। पूरा तिहार ला खराब कर दिसे हे।